हाय, किसने कही थी तेरे ते आण की? हैं? क्यां तै बी माँ? कितनी बेइज्जती होई सै, तन्नै बेरा सै इस बात का? क्यां की बेइज्जती होगी? अक गूठे माइन लुगाई सै, इसा लंबा ठाडा छोरा का नाश करके धर दिया तन्नै। सुथरी सुथरी बहू जाया करै सै प्रोग्रामां में, ठीक सै, बाछड़ी की ढाळ हो ले सै गेल गेल। फेर माँ, तन्नै पहले कोनी दिखै थी के? जद तो ब्याह के इस घर में लिया है, इब तन्नै मैं मदरी लागण लागी। ये तेरे बाप की इसी तीसी होगी, ठीक सै, खानाबदोश की। जाऊं थी उठ के ना भीतर नै, फट देसी नू हाथ पकड़ के तळै नै खैंच दी। देख बी माँ। जागी भीतर है। देख बी माँ, फालतू बकवास मारण की तो जरूरत कोनी, ठीक सै नी? जिसी थारे घर में आगी, ठीक सै। अच्छा, बकवास भी मैं मारूं सूं, हैं? घणी ना बोलै सै किमे। हाय माँ, क्यों गाल में तमाशा करती चालण लाग रही सै? शर्म कोनी आंदी तन्नै, हैं? वो देखेगा तो के कहेगा? शर्म भी मैं करूं? हाय, इतनी लुगाइयां में मेरी नीची नाड़ होगी, मैं बोलण जोगी कोनी रही। अरे इसका तो किम्मे कोनी बिगड़्या। लोग तो कहण के होया करें, घणी लोगां की बातां पर ध्यान ना दिया करें। अर बहुआं बरगी बहू रही, बता और के होया करे? हाँ, रहण दे। बहुआं बरगी बहू, तन्नै इसा ए तो बेरा कोनी ना। बेरा कोनी? हाँ, तो और के? माँ, इसी ये बात है नी तो मन्नै ना ले जाया कर, ठीक सै? तो तू ना जाया कर, मैं तो चाहूँ ही न्यू सूं। तू घर में काम करया कर, भांडे मांज लिया कर, बुहारी काढ लिया कर। के बात है? घर की नौकरानी हूँ मैं जो घर घर का काम करे जाऊं? मेरे भी शौक है बाहर भीतर जाण के। शौक सै ना तो राम नै न्यू कहंदी, अक लंबी बध जा, ठीक सै, इतनी ना रहती गूठे तळै तळै। बात हो रही सै तेरे? बात ठीक हो रही सै बेबे। डट्या कोनी जांदा तेरे पे। आग लाग रही छाती में। तन्नै बेरा, भर भर ताने दे थी और आज तो चली गई है, और आगे ना चली जाइए, बता दिए तेरे ती बात है ले। रे बटे, लेंटर तो के लेके गए हैं, सारा सांग नै खिंडा गए, नू नी डंडा लेके जा धर दूं। सुणै है के? हाँ। तेरी माँ नै समझा ले, सारी हाण मन्नै टोके जागी। के कह देते ती वे? कहण नै कसर भी के गल है, किते जाओ किते आओ, बात बात पे बोले, तू तो मदरी है, म्हारे गेल जाया ना कर, ओड़ै ना जाया कर। क्यों, इसा के जुल्म कर दिया मन्नै? फिर तन्नै बाहर हांड के के करणा है, तू अपणा घरां रहा करे। क्यों रहूं घरां? मेरा जी कोनी करदा के परिवार में आऊं जाऊं? खुशी का मौका था, जद चली गई थी, मन्नै के बेरा सारी दूर सुणांदी आवेगी। तो कोई बात कोनी, आ तो फिर छोटी छोटी बातां नै लेके बड्डे मुद्दे नहीं बणाया करें हैं। अच्छा। थारी आपसरी की बात सै, मेरे ऊपर क्यों गेरण रही है? कर लेण दे काम नै। क्यां खातर करण दूं काम? तेरा फर्ज बणै तेरी माँ नै समझाणा। देख लिए नी, कदे न कदे मेरा गुस्सा उठ गया नी, सिर नै खोल दूं इसका नै। सब दिन मैं क्यों सुणूं? नौकरानी हूँ मैं जो सब दिन घर का काम करूँ, फिर थारी बकवास सुणूं? करड़ा काम है भाई, हैं? छोटी ज्यादा है, लेकिन गुस्सा घणा बड्डा ले रही है। जिद्दे गरम हो जाए। किसी की छोटी होया करे, किसी की बड़ी होया करे, फिर बुद्धि तो एक सी होंदी होगी। या बात ठीक है तू, लेकिन एक बात बता, माँ की तेरे गेल कोए पुराणी रंजिश तो सै कोनी, अर सास बहुआं के तो न्यू लड़ाई झगड़े चली जा करें हैं। किस बात पे? काम ना करदी हो जद बोलना चाहिए, ओढ़्या पैर्या सुथरा नहीं लागदा हो जद बोलना चाहिए। इसका मतलब न्यू थोड़ी है सारी हाण कहे जा। कोई लुगाई आगे बैठेगी तो भी मेरी चुगली, घर तै बाहर जाओगी तो भी मेरी चुगली, कोई गुआंढ में जाओगी, रिश्तेदारी में जाओगी, ओड़ै भी मेरी चुगली। के बात है? जे इतनी भूंडी लागूं थी तो जरूरी था के मेरे गेल रिश्ता करवाना? कोई बात कोनी है, मैं कर ल्यूंगा बात। कर ल्यूंगा, कर ल्यूंगा नी, मेरी बात सुण ले। जे किमे कहणा ही था माँ नै तो घर नै आगे कह देंदी, गाल में धनुष क्यों काढ़्या? अर फेर मेरे ऊपर थप्पड़ भी मारे, के मतलब है? अर मेरै थप्पड़ भी मारे। तेरे बाप तै बात कर ले, नी तड़कै नै मेरे बाप नै बुलाऊंगी, फेर न्यू कहेगा मेरे ती बताई कोनी। एक बात बताऊंगा तन्नै भागवान, मत ना आड़ै पंचायत बैठावै। क्यां खातर? और के? पंचायत तो आपे होगी, कै दिन दब के रहूंगी मैं? ओ तो लूस काढण लाग री रांड, छोटी बात के ऊपर है, मदरी कोन्या के तू? छोटी बात है या? अर फिर तू के है, गंजी टाट आळा? फिर मैं तो बुरा ए कोनी मानता, कहे जा चाहे। कहे जा, क्यों सुणूं मैं? ठीक सै नी? इब यो काम कोनी करूं के? थारी पंचायत में बड़ जूं? कर या ना कर, मेरे आगे नी कदे भी तेरी माँ इसी बात करती नी आगे, मेरे तै नी बर्दाश्त नी होगी, कह दिया मन्नै। माफ कर ल्यूंगा बाबू तै, जा। ल्यूंगा, कर ल्यूंगा। एक काम कर लिया कर, सवेरे सवेरे एक गिलास सीत का पी लिया कर। तेरी माँ नै पियाया कर। ये दिया मन्नै तो बकोरे भर भर के नै। दिमाग खराब करने का मतलब है, न्यू तो सै कोनी किसे नै। अगर लेंटर लग गया, ताजा ताजा चलवा के मोटर माटर पर पाणी भरवा दिया, सारे के सारे हगाए मस्ताए हो रे मेरे सुसरे। बाबू। हाँ भाई। ताम भी कोनी माननो और ना अगला मानना। क्या हो गया? मन्नै कही थी, मखा दिन दिन में जितना काम बणै है ना, उतना करवा ल्यां। रात नै मत ना लागो। फिर कड़ै के कमी रहगी? कमी ना कमी ये रही है बाबू, परला का से जो रसोई वाली दीवार सै ना, उसके ऊपर तो 4 इंची लेंटर टिक रहा है। हैं? 4 इंची टिक रहा है? और वो ईंट आंट लावै था, वो न्यू कहता मैं 9 इंची टेकूंगा। कितना टेकेगा बाबू? इसी तिसी करनी थी उसने, आधी करे। वा ईंट उसती नू कोनी टेकी थी, वो तो नू टेकै था, बोल्या 4 इंची नू खड़ी कर ल्यूंगा, बोल्या परला का माल ज्यादा कोनी लिकड़ेगा दूसरा कानी। अर बोले लेकिन 9 तक सेट कर देंगे, पाछा हटा देंगे बोले ईंटां ने, अर आला लन सेट कर देंगे। मार के मग्गड़, अरे तू भी उसके गैल बैठा रहा। कर दिया बा नाश। वो ईंट तो ही बटाई मन्ने, वो के तसला का पराना करड़ा लिया। वो किसा वो था, वो तो इब किमे हटके है, दूसरा करवाणा पड़ेगा। दूसरा नाश बाबू कर दिया। पुंदड़ पड़ेगा इब। अच्छा भुंडा केवा होया। सारे सरिये लिकड़े पड़े हैं बाहर। मैं मिस्त्री ने पहला ही कहूँ था, भाई म्हारे रात ने लेंटर ना गेरो, म्हारे दिन में आइयो तड़के ही, बखते बखते। इसने तो कोई बात ना बाबू, देख लेंगे। मेरी बात सुन, एक इस मेरी माँ ने भी कह दे, या ढूंढ का ऐसा लेंटर गिरवा है, और भी लेंटर पड़ेगा। और पड़ेगा, के बोल रहा है तू? होश में है के? पंचायत बैठेगी उड़े, और पंचायत में होंगे फैसले, किसे के खंड के उतरेंगे और किसे के सर पर सजेंगे। भोळा है रे, तेरा घर में पंचायत देखे, तेरा बाबू बैठे आई बे। मेरी माँ करवाओगी पंचायत है, छोटनी बहू को आज गाल में थप्पड़ मारे हैं उसने। हाँ? क्यां तै मारी है? मन्ने के बेरा, न्यू कहा तू तो छोटी सै अर मेरा छोरा की तन्ने जिंदगी बर्बाद कर दी, म्हारी तो बेइज्जती होगी। बेरा नी के के बोल बोल रहा है, ये छोटी छोटी बातें बड्डी बण्या करे हैं। या कोई बात सै? कड़ै है वा रांड इबे? मन्ने कोनी बेरा। सुणा है के? सुणती कोनी के तन्ने? ए बाबा रा। तो कोई ना बाबू, ये बात तो भीतर बैठ के करण की है, तू आड़े बाहर ना कटा डगा के। ना, इब्बे बुलाऊंगा। ये तो गली में बैठ के चिल्लाने लग रहे हैं। ठीक चिल्लाऊं, यो छोरा के कहे? के कहे? वो बहू के क्यां तै मारे हैं तन्ने? सच्ची मारे हैं, के गलत कर दिया मार के ने? बोलण का उसने ज्ञान ना, बैठण का उसने ज्ञान ना। रै बेहूदी लुगाई, तन्ने अच्छा ज्ञान सै। 5 मीटर कपड़ा मांगा थी उस बहू पे, लग गया इसका 3 मीटर सै। के करेगी फालतू लेके? रे बीमारी, जब 5 मीटर मांगे थी तो तू 5 मीटर दुआवे रे। बाहरल्यां ने भी क्यों घर की बात बतांदी हांडे है, क्यों घर का भेद देंदी हांडे है बाहर? बात जिसी होगी ना, बोले गाम की बात तो बिटोड़े बता देंगे, मेरी बताने की कोई जरूरत कोनी, समझ गया? तो माँ एक बात बता दे, या खुद सूट सीमण लाग रही है, अरे इसने नू बेरा यो कपड़ा कड़े कड़े काम आणा है, कड़े कड़े नहीं आणा है। के बेरा उस रंग का दूसरा और सूट हो, उसमें मिला लेंदी हो, तेरा आंट लाग थी के? घणा स्याणा ना बणे, बेरा सै 200 रुपये मीटर का था, ल्याके आया तो कर दे रड़ा कतरण कतरण, इसकी माँ का के बिगड़ा था? तो वे माँ एक बात, आज लंबी आ जाती तो फिर के करदी तू? फिर तो स्वाद था दाऊं, अच्छी सुथरी लागे अर गाला में चलती। इब रेखा सै, मैं रेखा खातर तो किमे कहंदी ए कोनी, चाहे किमे ओढ़ ले, किमे पहर ले, किमे ले ले। एक बात बताऊं, बालक की ऊंचाई नचाई और रंग रूप नहीं देख्या करे, उसके गुणा ने देख्या करे। हाँ तो फिर ठीक सै, गुण ये सै तो बोना आदमी की हांसी कर ले तो कोई दिक्कत कोनी। न्यू कहा करे, काणा की अर लंगड़ा की नहीं करनी चाहिए, जाड़ ना पीसै। डट जा बेहूदी। मैं बेहूदी सूं। ती मारूंगा मैं तेरा। बस ये आवे सै और तन्ने आवे के सै? बाबू रुक जा ने। डटदी ए कोनी। तू भी एक सौरिया माँ की गेले। बे माँ ठीक सै, मैं तो या बात कहूँ तेरा आगे कि थामे ना आपसरी मत ना लड़्या करो। थामे लड़ो हो ना, जिते बाहर आले फिर लड़ाई करेंगे। ये तू इसकी मंदरी मंदरी करदी हांडेगी ना, तो बाहर आली लुगाई भी कहेंगी, फिर हो गया ना जूत बाजण ने जगह। ओड़े तो मैं काचा ए पीगी, किमे बोली भी कोनी। अरे या तो गाल में सुनाई थी मन्ने दो, मन्ने कोनी बेरा था अक आंधी सिखा देगी। भीतरां मर ले रांड, जा आगे तै मन्ने तेरी शिकायत मिली को, तेरे हड्डा ने खंडाए दूंगा। या शिकायत होंदी होगी। राह सिर की बात कहंदी आनी भी तेल बरगे छिट्टे लागण सै। राह सिर की तू क्या जाणै है? बाबू, एक बात आई बे, करांगे उसतै बात हटके ने, बुला लियो तो आला ला है, मिल जाएगा इसका बताऊं। उसने मिस्त्री ने बुला के बेटा, वो इतने जो सरिये बाहर लिकड़ रहे, बतावा न तू, उस पर हटके माल करवा ले। ठीक सै बाबू। कर गया दड़ा, अब मन्ने बेरा हुंदा, मैं इसा मिस्त्री ने लाऊं मैं कोई नहीं रे। बाजा है, बाहर के बाहर चाल पड़ांगे। मैं न्यू कहूं थी, पाणी पीणा आता पाणी पी ले, हैं, अक किमे खाणा पीणा आता वा बता दे, और सारे दिन चाल ही पे। सुणै है के तन्ने? चिल्लावे ना, अपणा काम कर ले। के बात है? मन्ने तेरे धोरै मैसेज करया था, तन्ने सीन नहीं करया। मैं करवा दूंगा सीन अर सान इब्बे। जा, यो बैग ठा, कितना किते जाणा है तो। मैं कित जाऊं? मन्ने तेरे ती मैसेज करके न्यू कही थी, अक बाहर की बाहर मोटरसाइकिल ना स्टार्ट राखे, आंधे चालांगे। नौकर हूं मैं तेरा, हैं? इमे नौकर की क्या बात होगी? और ड्राइवर छोड़ रख्या हूं मैं। तो तीन चार दिन पहले नाट जा मेरे ती। तो इब नाट गया जा। इसी तेरी माँ रांड री सा तू, बेशरम ने शर्म कोनी आंदी। ओए, ना मेरा दिमाग खराब ना करे, पहले खोपड़ा पाटण ना हो रहा है। मैं न्यू कहूं मेरे ऊपर छोह ठाण की जरूरत ना सै। तो आदमी ने पहले पूछा करे। सारे दिमाग की इसी तिसी करके धर दी तन्ने। मन्ने सोचू थी मैं खाली आंधे चालांगे, डटांगे एक रात। पर है, माणस का तो है कोन्या। तन्ने किते कुआ जोड़ पांदा हो ना कर ले, मेरे सर के ऊपर बोलण की जरूरत नहीं है। हाँ, तो तू भी मेरे ती आंगली दिखाने की जरूरत ना है। मैं क्या जानू तेरे वर्गा ने, जब तू मेरा काम करे नहीं तो। अच्छा, इब तू मेरे बरगे ने कह जाणा है, हैं? हाँ तो क्या गलत कहण लाग अरे इधर या तो करवावै है, जा आपके घरां। हाँ तो चली जाऊंगी। तू तो चाहे न्यू मारे तो चली जा। अरे तेरी छाती पे मूंग दलूंगी, तेरे पे जो बणा वो कर ले। यार मेरा माथा घणा खराब हो रहा है, हाथ उठ जाएगा। मैं न्यू कहूँ तन्नै किमे करणा है, कराणा है, वो कर करा ले। तेरा माथा तो खराब रहेगा। क्या तेरा करेगा? माथा कोनी ठीक हो मेरे ते। क्यों? क्यों? क्या कमी छोड़ दी मैंने? आंदे ए प्यार तै बोली थी, मैं कहा पाणी पियोगा, चाय पियोगा, बता के ले आऊं। आंदे ए डंडा तोड़ दिया। ये चाल। आंदे ए क्यों तोड़ दिया? मैसेज कर रखा पहले, हाँ? मैं तेरे मैसेज नै देखता हांडूंगा और काम ना करूं? तो किस रांड के देखेगा और? यार तू है ना, ये देखो, हद तै ज्यादा बोलण लाग रही है। मैं हद तै ज्यादा बोलूं हूँ और तू कती नहीं बोलता। देख, थोड़ा ड्यूटी पे पहले दिमाग खराब हो रहा है, मेरी लड़ाई हो ली हो एक गैल है, और तू और खराब मत करे। तो फिर लड़ाई तेरी किसे गैल हुई, छो तू किसे पै ताण लाग रहा? वे बाहर की लड़ाई बाहर छोड़ के आया करे। छोड़ आया मैं, मैं ठीक सूं इब, जा खड़ी हो ले। मैं कित खड़ी हो लूं, खड़ा तू हो ले, चाल चालांगे। देख, मैं तेरे पाँव पकड़ लूंगा, हाथ मत जोड़ लिए, मेरी हिम्मत कोनी जाण की, खामखा मेरी ओड़ै भी लड़ाई हो जाएगी, ठीक सै? चुप रहिए, तू बोलिए मत ना, लड़ाई क्यूकर हो जाएगी? तो तेरे पै एकली पै कोनी जाया जांदा? कोन्या जाया जांदा, एकली मैं इस घर में चाल के आई थी, ल्याया था ना गेले जाके। तो ले आया तो 150 आदमी थे, 150 लेके जाऊं गैल है। हाँ तो तू चलेगा? मैं कोन्या जाऊं। चलेगा? बहस ना करे, मैं मार दूंगा थप्पड़ ही, बहुत देर हो ली है मन्नै। इतना गिरा होड़ा माणस पल्ला पड़ रहा है मेरा, घटिया माणस किते का। मरणा चाहवै, दिखा मन्नै मेरा हाथ है। देख, कड़ा टंगाया ढक्कन नै। इस माँ नै सब दिन पंगे चाहिए। न्यू बेरा मेरा हाथ कोनी पहुंचे। धक्के ते उल्टे काम चाहिए। तारूं तो मैं भी इसनै की। के करे हो? हैं? अर जब टूट जाए तरी बे। फेर माँ, इतना जरूरी था के इतना ऊपर करना? क्या तुम्हारा भूख है? देखिए। तू जो एक मारेगी ना, तो दो मारूंगा। मार। बाबू, न्यू बता, उरा ढक्कन धरण का कौन सा तुक है? धक्के तै कुर्सी घाल के ऊपर धरया इसने, तरवाड़ खातर। सारी हाण यो उरे रहा करता, ठीक सै। अरे फिर आड़ै रहा करदा, तन्नै बेरा बहू का हाथ कोन जांदा, तू धरा है जिद्दिया में, जिद्दी ला रही है तू। अरे जिद्दिया में कोन धरया, तू मान ले मेरी बात नै। सारी हाण उरे टंगाया करती, फिर इसने कुर्सी लगा ले रे। क्या हाथ ला ले कुर्सी, आंख लाग रही है कि इसकी ओड़ है, नीचे टेक दे, धरती छोटी है। बाबू, न्यू मना मेरे गेला कसी कुकर काटेगी, इसनै न्यू बेरा, यो घाम में ढक्कन धरा गिर सुख भी गायो। यो इतना ज्ञान मेरे ते देण की कोई जरूरत कोनी, अपनी ज्ञान पोटली नै तेरे धोरै राख ले। माँ, ठीक सै, सुक्का सै, टूटा सै, यो म्हारा सै। माँ, तन्नै धक्के तै लड़ाई चाहिए, चिक्कू यहाँ देख लियो, टंकी भरी थी पाणी की, उसनै जाके ढकूं, तू तो न्यू माथा मारे जाएगी। मैं इनको चली जा ना, कूणी का तड़ा दे देगी। ना घणी जाड़ बीच है। फालतू नहीं। सुण, ज्ञान की पुड़िया अर फलाण, बहू ठीक कह है, यो आड़ै घाम में धर्योड़ा पाटैगा, इन्नै टंकी के ऊपर क्यां तै कोन धर दी तू? हाँ, हाँ, या स्याणी है, इससे मैं मतलब ज्ञान की तबरी है जमा, जिदे तो या भगवान नै गोड्डे तै नीचे नीचे राख दिया ना। एक बात बताऊं, गोड्डा तै नीचे नीचे करया कौन है राजे? ठीक है, मेरे तै नीचे नीचे तू भी है, हमने तो कदे ना कही। तेरे तै तो मैं घणी ए ठीक सूं, अर इस तै भी घणी ए ठीक सूं, ठीक सै? अर आज सुण ले, आज तो तन्नै हाथ ठा दिया इस बहू के आगै, आइंदा जै हाथ ठा दिया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, फिर देख लिए। उस तरह बुरा ए ना देखूंगा, अर तू बहू का हाथ ला, अर फिर तेरा जाम मैं तारूंगा। हाँ, तो इसका तो मैं देख लिए फिर। ठीक। जाके फेर गलती करेगी ना, तो आज तो हाथ ए लगाया, अर आगे गुडलियां तले दूंगी। तो फिर गुडलियां तले देगी ना, तो तेरी टांगे नै तोड़ के गेरूंगा। हाँ, जा तू तोड़ दिए। हाँ। जाके बैठक में बैठ जा। के करया कर तू आड़ै? जा। माणसां ही कर लिया कर बात, लुगाइयां की ढाळ ना चाल्या कर सारी हाण फाले रोपता। कई एक दिन हो गए प्रदीप, सेटरिंग लाग गई? भाई, ये पक्का तो कोनी बेरा, 7-8 दिन हो गए मेरे ख्याल तै। लेंटर तो सही सूख रहा है, खुलवा दे इसनै सेटरिंग नै। मिस्त्री आप देख के खोल देगा, अपन क्या टेंशन लेनी है। टेंशन वाली तो बात या सै, मिस्त्री लाग जाएगा और किते, फिर तामी काटी जाइए चक्कर। ओ लगदर म्हारे ठेका दे रख्या है, उसनै तोड़ होनी चाहिए। बेशक तो दे रख्या हो ठेका। तेरी कमाई नै खावैगा तेरा बाप। क्यों माँ, के बात होगी? बेटा, वो ले है एक तरफ की मेर और तेरे पै पैसे लेके उनके खाते में गेरै सै। उनके खाते में गेरै है? क्यों मेरी माँ? बात न्यू सै बेटी, वो तो रह गया खेतड़ और यो लाग रहा नौकरी, और यो तो आपकी मेहनत तै लाग गया सै, कोसी नै चवन्नी देई थी के छोरे तई। और फिर मैं घणी सी बोलण लाग गई ना, फिर के था, ले मुक्के अर ले लात, जुट गया मारण नै। ठीक सै सुमित, शाम नै मिलांगे आपां, ठीक सै? ठीक सै भाई। लात मुक्के मारे। एक बात, तन्नै भी तो कोनी दिखदा माँ? नू तो देख ले कौन खड़्या है धोरै, तू के बोलण लाग रही है? भाई, मन्नै कोनी डट्या गया ना, मेरे तो नू होगी, तावळा सा बता दे। तो करया तो तेरा भी किमे पावैगा। भाई, हाँ, नचणी डटण की तो तू भी कोन्या, तेरे भी हाथ नचणे ना डटते। बेटी, किसी बात करण लाग रही है? सिर्फ इतनी ही तो बात थी, नू क्यूकर आंख्यां देखदी माँ की गिटली हुए में? इसा किमे कोनी। लाग रहा था कान टांगलियां था वो। इसा किमे कोनी पावै माँ। अच्छा, तेरा हो रहा बहम इस बात का। हाँ, हाँ भाई, यो तो मन्नै बेरा ही था कि मेरे पे कौन विश्वास करै सै, कोई विश्वास ना करै मेरे पे। तन्नै लग है? फिर पूछण में के दिक्कत है, जब माँ कहण लाग रही है तै? या ए बात सै ना, तो इब कर ल्यूंगा कट्ठे सारयां नै अर पूछ ल्यूंगा। बेटा, चाहे तू कट्ठे कर चाहे ना कर, मैं तो फिर तेरे हक का 1 रुपया भी ना जाण दूं। माँ, किमे काम होगा जद दिए होंगे मेरे बाबू नै रुपये। नू के पागल हो रहे मेरे बाबू, बेबात के। फिर भी हिसाब तो हिसाब ए हो है। तू ये ढूंढ बनाण लाग रहा है, ब्याज पे रुपये ठा ठा ल्याए जाइए, अर ये न्यू उड़ाए जांगे। बूझण में कोई बुराई कोनी होया करै। अरे उड़ाण नै कित तै आवेंगे, बरतण नै कोनी पांदे रुपये तो। हाँ तो जो भाई भाई का भी होया करै हिसाब तो। हाँ, तो चाल तो, मैं इब्बे पूछ ल्यूंगा, थारा बहम इब्बे दूर हो जाएगा। बहम की बात ना है। और? के बेरा साची हो। अच्छा रे, मेरे पै हिसाब मांगेगा के? इतना बड्डा हो गया तू। बात बड्डे की नहीं है बाबू, बात सै हिसाब की। मेरी माँ के मन में नू चालण लाग रहा है, तू मेरे पै रुपये लेके अर प्रदीप का खाता में गिड़वावै है। मैं तो इनका बहम दूर करूँ हूँ। भाई, बहम आळ्यां का बहम दूर कोनी होवै। अर या रांड नाश करवावैगी, तू इससे के कहे में चालैगा के? बाबू, इसमें जाड़ी भींचण आली कौन सी बात है? मैं तेरे तै आराम तै ही बात करता हूँगा, तू ए खामखा ताता हो रहा है। ताता होण की बात नहीं है ये। एक बात बता, तन्नै भी सुणी होंगी ये बात, तो हिसाब तो बाप बेटा का भी हो है, हिसाब मांगण में कोई बुराई नहीं है। अच्छा, तू हिसाब मांगै है, यो भी तो छोरा है, खेती के रुपये आवैं हैं, आंदे ए ला बाबू, कद्दे नू कोनी पूछै, कड़ै रुपये बरते बाबू। कड़ै बाबू खेती के रुपये, दिखा। बेबे, ये और खर्चे चाल रहे हैं जो घर के, ये खेती के रुपये। ठीक सै बाबू, मान ली सारा खर्चा यो ठावै सै, लेकिन तन्नै मतलब हिसाब देण में के दिक्कत सै? बता भाई, गलत कहूँ मैं किमे? अच्छा, तो तन्नै नौकरी आली दिखाई दी भी, अक मैं नौकरी लाग रहा हूँ, हैं? मेरे पै हिसाब मांगै। या किसी बात करी बाबू तन्नै? लाग तो रहा सै नौकरी, या किमे लको सै? तो बेटी घमंड हो गया इब। घमंड कोनी बाबू, घर में पीसे देऊं हूँ, हिसाब तो लेणा मेरा ही बणै है। भाई, मन्नै तो इसका खाता में करा रखे हैं पीसे जमा, अर जा कर ले तू के करेगा इब। देख ले भाई, या चाल चाल रही सै। ओ भाई, तू तेरा फोन दिखा दे, पीसे आ रहे हैं कोनी। ये बाबू तो औखा हो रहा है, हिसाब मांग लिया तो। फोन क्यां दिखा दूं? अरे नू बेरा पाट जाएगा, तेरे खाता में गिड़वाए हैं कोनी, इनका बहम दूर हो जाएगा। ले, जांच अधिकारी देख ले बाबू इसकी बात है। कोन्या दिखावै, कोन्या दिखावै, सारे के मन में खोट आ रहा सै इनके। क्यां का खोट आ रहा भाभी, के लेके खा लिया? तो चोर बणन लाग रहे यार तामी, दिखांदे क्यां तै कोनी? भाई कोनी दिखांदे हमें। अरे मन्नै कह दी नै, गिराऊं सूं अर गिराऊं सूं। ले। ठीक सै। अरे बाबू। कोई बात कोनी भाई, खा लेण दे इसनै, सदा तो यो खांदा आया, अर नुए इनकी औलाद होगी, वा भी नुए मांगती होवेगी। देख ले रे इबे, मेरा खोट नहीं सै। देख बाबू, बात अच्छी नहीं रहेगी, दोबारा हाथ ठा दिया तो मेरी बात। तेरा और मारूं ल्या एक आधा, ठीक है? बेटी। जो मैं सुनना छुट रहा तू। तू बीच में ना आवे, म्हारी बाबू बेटियां लड़ाई है। हाँ, थारी बाबू बेटा की लड़ाई, मैं भी इस घर का सदस्य हूँ और मैं कोनी अपने पति पै हाथ ठाण दूँ। आई है पति आली, इसनै समझांदी कोनी, मेरे स्यामी बोलण लाग रहा यो। ना, तू बाप आले काम करै सै, एक बेटे की गोज में तै काढ के और दूसरे की में घालण लाग रहा सै। यो छेद न्यूए कोनी फुला रख्या, दुनिया का खा खा के पेट। क्या? हाथ ना लगा दिए। ठीक है, काट दूंगा। गए वो बखत के लेना है। गए वो बखत। ये मेरा कौन काटेगा इबे? अरे तू भी ले और जब पकड़ ले, गाड लेण दे मन्नै इसका, बिना गाडे बड़ में नहीं आवैगी। बात सुण ले बेटा, न्यारा और तो सबकी मिसा है, एक अपने टूक टूक और पो ले, आपे बेरा पाट जाएगा इननै। बणा दे घर के दो बारणे बेहूदी। ये तो बणाएंगे आज नहीं तो दो दिन। ठीक है। शुरुआत तन्नै करी है। देख लिया। मन्नै नहीं करी है बेटा। जायज बात कहण लाग रही है, आजा। ठीक है, और इसकी ना मानो रांड की, काल पाओगे। हाँ, तेरी मानी जाऊं तो मेरी तनख्वाह इसका छेद में तार दे। ये तो रोटी भी न्यारी पुआऊंगी। बेटा, ये गलतफहमी है थारै। भूख मरेगा एक दिन, भूख है। आजा बेहूदी, तेरे तै पैंडा छुटा के न्याल और पाऊंगा। बाबू, खामखां छोटी बात की बड्डी बना दी। कौन से रुपया हिसाब मांगै है? मेरे तो समझ में नहीं आई कहानी। बेटा, ये कर रहे हैं बोल बेड्डा, अर बोल बेड्डा की कोई दवाई कोनी होंदी है। अर हो लेण दे न्यारे, देख लूंगा, ना सोच करे, मैं हूं तेरे गैल इबे। चंपा, ले बेटी, मैं घी के पीसे मंगाए थे तन्ने, उनने तेरी काकी ने दे दिए। कोई बात ना बाबू, फिर ताम धर लियो इनने। मैं तो के बेरा कड़े धर के भूल जूंगी, मेरे कन के अलमारी है। बेटी, मैं क्या करूंगा रख के ने, धर ले इनने तेरे धोरे। बाबू, ये रुपये तामे राखो, कदे मन्ने जरूरत होगी जे थारे कनू ले लूंगी। अरे बाबू, एक बात बता, घर में जित बड्डा माणस जीतता हो ना, तो पीसा धेली तो उस्से के धोरे रहना चाहिए। वा बात तो ठीक सै बेटा, कर न्यू था, मन्ने करा बहू ने घरां पीसे चाहंदे हों। फिर के बात होगी बाबू? किमे पीसे राख ले रे। बाबू, किमे बात कोन्या है, जिसने 10 रुपया की जरूरत पड़ेगी ना, थारे कन तो ले लेगी। और के? और एक एक जगह तो लेना देना चालेगा ना, तो घर में बरकत भी होगी। ये सारे चौधरी बनाएंगे ना, गोजां में घाली हांडांगे, तो बाबू ना तो पीसा का हिसाब आवे और ना खर्चे ना उड़े। ठीक है बेटा, क्या बात। कोई दिक्कत कोनी बाबू। अरे मैं तो एक बार खेत में जाऊँ, आंदे पर रोटी ले आऊंगा और सादा किल्ला में हैरो मार आऊंगा। मैं भी चलूंगी फिर, रोटी कटवा दूं। मैं बाजार में जाऊँ था, तो मैं सामान लेना हो तो बता दे बेटा। हाँ बाबू, रसोई का लेना है, मैं लिख के दे दूंगी। हाँ चल बेटी, मैं लिख के दे दे और मैं ले आऊंगा आंदा आंदा। चलो। ठीक। घणा सामान ना मंगवाइए। क्या दे? इतना के मैं बोरी भर के मंगवाऊं? जो जरूरत है वो तो मंगवाऊंगी। शक्कर की टाल कर दिए यार। क्या गर्मी ज्यादा है, सिद्धगी। तन्ने सिद्ध है, मन्ने कोनी सिद्ध है, मैं तो शक्कर पे के खाऊंगी। ये ले भाई, खा ले, कोई बात कोनी है। बाकी खावांगे तो कमावांगे, क्यों रोणा गेड़ा है? पहले तो वा माँ थी, अरे तू माँ बरगा बणागा के? कमाण ना तू के नाली खोद के आओगी खेत में जाए, घर घर में रहना, तन्ने उरा काटने चीचड़ तोड़ना मैं। ठीक सै तो ये भी तोड़न की टाल कर दूंगी, तोड़ लिए तू आपे। मेरी सुसरी का घणा नखरा हवा है। शर्म तो कोनी आंदी होगी माता ने, हैं? मन्ने तो न्यू भी ना जान पाटी, आधी किलो दे गए थे, किलो दे गए थे, पाइया दे गए थे, काल ना अगला उल्टे कोना देनी। बेबे, ये तो मैं बता दूंगी, गिनती के सात लाडू थे बस। तन्ने तो सात कह दी, सात लाडुआं का के अंदाजा आया? फिर के हो गया बेबे, अपना कोई वाणा होगा, जिद वो सात दे के गए हैं, आप आठ दे आवांगे, हले बदला उतरया। हाय माँ, तू भड़क तो ही भूंडी हो रही है, सबर तो हुंदा हुआ थोड़ा बहुत है, अक आंदी हाफड़ा मारने की लगी रहे है। अरे हाफड़ा की के बात होती बेटा, मखा पाछे करड़े हो जाएंगे, मसूड़े तो खाए कोन जाएंगे, ये भी न्यू थे नरम नरम थे, अर जमाए तो स्वाद लग गए। तो लग गएंगे। कौन तो रहने चाहिए, दो ही घंटे की बात थी। कम तै कम न्यू तो देख लेंदी, घर में और भी माणस हैं, अक और किसे का भी मुंह पड़ जा, सातवां लपेट गई तू। फिर कोई ना, ये भी तो बच रहा है, ले। बस, झोंक ले। क्या है? शर्म नाम की तो चीजा कोन रह रही अगली का, ठीक है, सब क्या की काफी घालना सोचा सै। छाती पर ना खड़ी हो बेबे, सेज जाई, मैं तो ल्याण लागी छींक। लेणा एक रे देणा दो, शर्म कोनी आंदी। ढूसण ढूसण का मतलब रखा है, हाथ पै क्या गलाना कोनी इसने। अरे इब खा लिए, खुआ लिए, इब के माथा मारना है इसका? क्यां ती कोनी माथा मारना, इमने की कोथली आया करेंगी। जब अरे आग के आग बारणे के बारणे लेके खा जा है। मन्ने क्या जान पाट गया अपने कुण दे गया और कुण ना। तो आगे कोनी खाऊं, बस फेर बेरा पाट गया, तन्ने दिखा के तो खा सकूं ना। ये सिर्फ कहण कहण की बात सै, गेटे बना कोनी रहे तू। और मेरी बात सुन ले, हम जां सां बाजार में, हाथ तै लत्ते धो दिए सारे। हाय, मैं लत्ते धोऊंगी, और वो भी हाथ तै। कोई बात कोनी बेटी, बाजार में तै आके नर मशीन रही अपने, मशीन तै धो लिए। कितने कानूनबाजी लगाण लाग रही है, शर्म कोनी आंदी इसने। हाय माँ, तू उरा बैठी बैठी बधाएगी के, किमे हाथ टोला ला लिया कर काम का। ठीक सै भाई। ठीक सै भाई, चल, धो लेगी अपने आप। और न्यारे न्यारे धो दिए, उनके रंग छूटे हैं सारे के। अच्छा, ये तो तावले रंग बदल गया अनीता। दिखण तो थे किसे, अर लिकड़े किसे। मन्ने ना बेरा था कि रली की ढाल न्यू रंग पलटी करेंगी। बता, मेरे पास लत्ते धोए गए और वो भी हाथ तै। ये लाडू न्यू खागी, पेट आफर गया मेरा तो। उठना ही पड़ेगा ना तो। बहुत भूंडी सड़ांद आई। माणस तो नहांदे भी कोनी कई कई दिन। घणी तगड़ी बोली मार गया यो माणस तो। फिर इसकी के गुदड़ी थी, औलाद ने बोली मरवा राखी सै। ले भाई, यो रेता हा जम जाएगा सारा। इसमें जगरी लगा दूंगी। और सुथरा काम को झाड़ू मार देगी बहू, फिर यो रेता कोन उड़ेगा। भूंडी डाल। के बात है? के बात है? नाज कड़वा लागण लग गया। जो काम आई है ना, वो काम करके और जा, मेरा मुंह ना लागा घणी। तेरा मुंह लागण नहीं सा चिकना कोनी, ना के कर देगा? एक बात बताऊं, तेरे डोगे लाग्या करे कई दिन हो गए हैं, डोग्यां में काढ दूंगा। हांडै मजदूर बणी, पट्यां नै न्यारे होए पाछे रामफल और कै भाई थे, बेरा? मेरे बहू बेटा, अर मैं तो सीर में भी काम करया करती, अर इब कर दूंगी तो के मेरे हाथ लांडे हो सैं? अर मैं तो नाटै सूं काम करणा है, या तो जिद्दी मैं कर रही सूं। अक ना भाई, मेरे पे बैठा कोन जा, तेरे की ढाल कोनी मैं बैठी बैठी कर कर खाऊं, समझ गया? यो चार चार आंगल माल चढ़ रहा, देही पै कोन चढ़ रहा। और देख, धोळे गाड्डी। बेरा मन्नै। पां पै पां धरी बैठा रहूं सारे दिन। न्यूए धरया रहेगा तो फिर। ठीक है। फालतू बोलने की कोई जरूरत कोनी सै ना। देख जा। कोने जाऊं? फिरदी नजर आ, नहीं तो रो बिक जा तू। मैं सै ना ठा के गोस्से मार दूंगा, ले न्यू ना सोचिए कि तू तो के बेरा मारेगी, कोन मारा, आड़े घेटुआं दाब दूंगा। दाब देगा तू, तेरे बरगे घणे देखूं हूँ। मेरे बरगे तन्नै देखे कोनी है। ले बता। हैं, तन्नै चा बणा ली थी, तो इसनै धो के कोन धर सकै थी? के बात है? तन तू धो ले, तन्नै बनानी है तै। मेरा टोपिया है, इतना ही चा पीण नै जी करे नी तो खुद का टोपिया काढ ले बाहर। साझे का टोपिया है, तेरा एकली का कोनी, माँ का सै यो। फिर किसे का हो, यो कौन सा मतलब होया? जो सी चीज खाओ नी, गेले गेले ठा दिया करो पीछे तै। घणी शिक्षा की जरूरत ना है, अपना मांज ले और बना ले। यो कौन सा मतलब होया? घणी खाण नै मत ना आवे, ठीक सै? क्यों? नरमाई तै बोलूं तो जमा सिर पै बैठ गई। के गलत कह दिया मन्नै? गलत ना कह दिया तो सही के कह है? जब तो चौधर के फार्म भरे थे, न्यारे होवांगे, न्यारे, इब न्यारा होके खाए कोनी जावे। अच्छा, तन्नै बड़ा बेरा खाया ना जाता, तेरा बाबू कमा के दे के जा हमनै। मेरे बाप लग नहीं चली जाओगी, ठीक सै नी? मेरे तै बात कर। सवेरे सफाई करी थी रसोई की, जमा बेखड़खाना मचा राख्या है। के बात है, कौन करेगा इसनै पीछे तै साफ है? तू रही, तू के काम आओगी? घणी स्याणी ना बणे, ठीक सै नी? सारी चीजां का बंटवारा कर लिया, इस रसोई का बंटवारा क्यों कोनी करया तमनै? यो गैस चूल्हा है नी, ओड़ै धर लियो थारा न्यारा। कोई बात कोनी, थोड़े घणे दिन की बात सै, म्हारा बण के तैयार हो जाएगा, हम तो फिर महलां में रवांगे। ओ देखी नी महलां की राणी, काम करके तो राजी कोनी, उसकी न्यूए पोचा बारी हो जाएगी। कोई बात कोनी, तू के काम आओगी, तेरे बरगी ला लूंगी, दे दूंगी 2-4 हजार। मेरे बरगी नी, थारे देखण भी कोनी लागे, ठीक सै? ओहो, बस इब रहण दे, तेरे बरगी का के मुंह लागूं मैं। हाँ। जा मांज ले अपने कासण। सारा मूड खराब कर दिया, चा पीण के जी में थी। चा पीण के जी में थी, ससरी देखिए ना, इसी मुड्ढे इसके सै। बेटा तो मैं, अरे तेरी ही बाट देखूं थी, चोखा आ गया तो। भाई 2-3 दिन हो गए बुखार चढ़ती आनी तो आराम ही ना हो रहा। चल नन्हे को डॉक्टर के ले चाल। माँ, ईब आया सूं बाहर तै, अर गर्मी में बुरा हाल हो रहा है। दो घड़ी मन्नै भी आराम कर लेण दे। तू भी न्यू चाहवै के तेरा बराबर में मेरा भी बेड घल जा, मैं भी ओड़ै ग्लूकोज चढ़वांदा पाऊं। ना ना बेटा, किसी बात करण लाग रहा तू? तो यो डॉक्टर की दुकान रही, जाके दिखवा आ, इतनी तो आसंग होगी। भाई ले थी गोली, कोन्या बुखार उतरया। सिर से यो पाटै है, पैरां में भड़क लाग रही सै। हाय माँ, इब तन्नै एक आदमी घर में इसा चाहिए जो 24 घंटे तेरा आगे पाछे हांडे जा, तन्नै नू देखदा रहे, तू ठीक सै कि नहीं है, हैं? भाई, मैं धोरै बैठण की ना कहंदी अर ना मैं संभाळण की कहंदी। मैं तो बस इतनी कहूँ भाई, तू टेम तै आ रह, मन्नै एक बार डॉक्टर के ले चल ना, तो एक दो खुराक दवाई की दुआ लिया, फिर तो आराम हो जाए। मैं बताऊं माँ, जितना घणा बहम करेगी ना, उतनी घणी खाट में पड़ेगी। उठ के काम कर ले, यो बुखार लोवै धोरै भी कोन पावै। तन्नै के बेरा बेटा, तू तो तड़कै ही जा सै अर शाम नै आके बड़ै सै। के हो रहा सै, के ना हो रहा सै। किम्मे बिजली कोन पड़ रही। अर ले, यो आ गया सरवण तेरा, यो तन्नै ले जाएगा पद्दी बिठा के। के बात होगी? ले जा रे। हैं? भाई। किम्मे कोनी हो रहा, फंड आवैं सैं मेरे यार। काम तो बस दिन सोचा है, अर डॉक्टर का बहाना कर लियो कुकरे, अर मेरा रुपये लागण का राह हो जा। ना बेटा, मन्नै के बेरा कोनी। अरे डॉक्टर के कोई खुराक थोड़ी देगा भाई, मोटी होण की, कोई ताकत की। तेरा तो यही सै ना मन में। ना भाई। हाँ। अरे जमा सिर पाट्या जाण लग रहा है। यो काम तो बचदी का पाटै है। यो काम करै ना गदड़ गदड़ भाज भाजे, तन्नै नुए कोन बेरा पाटै, शरीर में दर्द भी सै के। भाई भाज भाज के करूं बस, मेरा शरीर ठीक रहना चाहिए। तू आड़ै बैठी देवी बणी, माँ। कौन सा काम कर दिया? कोई बात कोनी भाई, आजा माँ। ले जा भाई। चल। अरे खामखा म्हारा और काम खुंडण नै बैठ गई। ला रहा, यो मिस्त्री दे के गया था तेरा सामान है। सामान नै के टूम सै इसमें? मन्नै कोन बेरा। कबाड़ सन रहा। आज माँ। भाई, अरे कित लेके जागा, न्यू तो बता दे मन्नै। डॉक्टर चलना माँ, बीमार पड़ी बता, दवाई पाणी कोन लेणी के? देख। बाबू, ताला क्यां तै लगाओ इसके? ताला ठीक लाऊं हूँ बेटी। टैंकर तो गिरावै प्रदीप, अर बरतै वा रांड, उनकी यात्रा करी है आपां ने। फिर के बात होगी बाबू, है तो अपने घर में। ना, न्यारे घर न्यारे बारणे कोनी, मैं कोनी बरतण दूं बेटी उनने। बाबू, सारी हाण नी घर में राड़ नहीं करनी चाहिए, ताम तो फिर भी बड़े हो घर के। बेटी, उसने कोनी दिखदी के या बात? बड़ी तो वा भी है, मन्ने तो बहुत घणी नरमाई खींची। जब वा नरमाए जर ने, तो के बेरा इस घर के दो बारणे ना हो। अरे। बात तो ठीक कहो बाबू। माँ, के हो गया? यार, अंडा डनो। बेटी, बुखार चढ़ रहा, 2-3 दिन हो गए। अरे बुखार चढ़ रहा है, डॉक्टर से जा, डॉक्टर के बीच जा। बाबू। और ले जाएगा वो तेरा चांद, जिसने गोदी में लेके भीतर बड़ी थी उदन। बाबू, एक बार चुप तो हो जाओ, माँ ने पूछ तो लेण दो, के तकलीफ हो रही है? किम्मे कोनी हो रहा बेटी इसके, या फंड भरे है। स्याणा, किसे का कसूर कोनी, सारा खोट मेरा ही है। आगी मेरा समझ में, अक आदमी तै दूर रहा करे, जिद के फल मिला करे। कोई बात कोनी, तेरा तो पत्थर का कलेजा था, लेकिन म्हारा कोनी। म्हामें फिर भी नरमावांगे। हाँ, अगर कहे में रहवेगी तो ठीक है, नहीं तो न्यूए टुकड़े बणी हांडेगी। मैं जमा कहे में रहूंगी, जमा भी दूर ना जाऊं, बेरा पाट गया मन्ने। माँ, कोई बात नहीं, रोवे ना। अरे, बुखार की बात, तेरा बेटा ले जाएगा डॉक्टर के। टिक्का लुआ लिया मैं तो। लुआ लिया, फिर तो ठीक है। म्हारे धोरे रहवेगी तो 100 शेर की है, और जब मेरे ते न्यारी पाटगी तो शेर की भी नहीं है। कोई ना बाबू, इब कहे जाओगे के, आगी माँ के समझ में। ले भाई, आगी हमारा समझ में और थारा भी समझ में आगी हो तो कमेंट में बता दियो। और भाई, चैनल कर दियो सब्सक्राइब। वीडियो तमने किसी लगी है, न्यू भी बता दिया करो। और एक या शिक्षाप्रद कहानी है भाई, जिस तरह कई आदमियां का आजकल हो रही है कि मेरी भी चौधर हो, मेरी भी हो, मेरी भी हो, न्यू सब की कोनी होया करे भाई। काम चल्या करे हिसाब सर, और हिसाब सर रहना सीखो। और मन्ने तो एक बात सुनी है कि जब चप्पल जूते माँ बाप के बेटा बेटी के आण लाग जा तो माँ बाप ने सोचना चाहिए, सोच के चलेंगे तो घर बंध्या रहेगा, रिश्ते टिके रहेंगे, नहीं तो दिक्कत बनेगी। जिस तरह हमारे घर में बन गई थी, तो इब हमें अपना आशीर्वाद बनाओ भाई। बहुत ज़्यादा कमी रहने लग रही है वीडियो देखने में, अपनी वीडियो ने देख्या करो, बताया करो भाई, तम या कमी करने लग रहे हो, इसने सुधारो, उसने हम सुधारांगे। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम।